माँ, ना तबीयत में आराम तो डॉक्टर ने दिखा ले। माँ, मैं तो क्यूकर आ जाऊँ, तने बेरा मेरी सासू का भी गोड्डा में दर्द रहा है, पूरा कोई काम करण आला तो कोनी फिर। ना माँ, ना भेजेंगे, और तू कहिए भी ना। माँ, जी छोटा ना करे। हाँ, किससे बात कर रहे हैं? माँ, मेरी माँ का फोन सै। ठीक सै माँ, फेर करूँगी तने। माँ का फोन सै, इसा के दे राख्या उनने, ले है जब पे फोन मिला के बैठ जा है। माँ, मन्ने तो 5 दिन में आज फोन करया है और माँ की तबीयत घणी खराब हो रही है। न्यू कहा आ जा 2-4 दिन रुकण में। जा रही है, उरे कौन संभालेगा घर ने? ठीक सै, फिर मैं तो खुद ही नाट गई। अगर मेरी सासू का भी गोड्डा में दर्द रहे, घर में काम बहुत हो जाए। और बार बार इन्हें फोन ना करया कर, इसा के दे राख्या उनने? के बात करे है माँ? जब रपिये हो तो ही माँ बाप ते रिश्ते जुड़े रहे हैं के, ना तो रिश्ते टूट जाए हैं। वार त्योहार बहुत दिया करे। माँ, मैं लेन देन की भूखी ना हूँ, फोन करके राजी होके बुला ले है ना, वाए बहुत बड़ी बात सै। तू ना सै तो हम तो सां। ब्याह में तन मेरा छोरा पे कितनी रकम लगाई थी? फिर मेरे बाप ने और बड़ी बेटी दे दी आपकी, वो कम सै? और रकम लगाई थी तो थारे घर में बहू आ गई। ओहो, बहुत बोलने लगी है, काम कर ले अपना जाके ने। ठीक सै। तू आगी के मेरे धन कोनी आया, काम धंधा तू ढंग ता करे कोनी। मैं आगी। मैं तो सोचा करती बालक ए सबसे बड़ा धन हो है, अर इनकी सोच बहुत अलग सै। के बात है, आज तो तुम कति सुन्ने बैठे हो, चाय पानी किमे मांग्या ए कोनी? चाय पानी तो जब मांगू जब तन्ने लड़न तै फुर्सत हो। मन्ने तो फुर्सत घणी ए है, ठीक। अर रही बहू की बात, मन्ने तो फूटी आंख नहीं सुहाती। हाँ, मैं सुनू था, वा बोड़िया तने क्यों सुहावे थी? कोनी सुहावे, किमे इसके माँ बाप ने दिया तो है कोनी। के कर दिया? दिया तो घर थोड़ा भरया करे, घर भरया करे माणसां ते, अर माणस कमावेंगे जब घर भरेगा। ओहो, और किमे वाए बात है, गाम में किमे दिखाना कोनी के? पड़ोसी की बहू कितना लेके आवे है, मैं के दिखाऊं? हमने दिखाया तो कोई वो ना होता, ठीक है? हमने म्हारे बालक देखने सै, किसे चाले सै, किसे रहे सै, के खावे सै, के पीवे सै। फिर यो छोरा इतना बड़ा कर दिया, नुए करया था के हमने? फिर छोरा का, बालका का इसमें रोल के हो गया? तो किमे देना तो चाहिए था। उसने पाल पोस के इतनी बड़ी करके छोरी घाल दी, वा थोड़ी सै। पाला तो हमने भी है, अकेले उनने कोनी पाली वा। फिर एहसान कर दिया पाल्या सै तो। उनने एहसान कर दिया। एहसान कर दिया। उनने कर दिया एहसान तो, छोरी के ब्याह कर दिया और अपने म्हारे घर में गरीब करके आ गया। बता हम के करा? के बुरा कर दिया जब उनने? बहू किमे आडी टेढ़ी चालती हो, किमे ऊंच नीच करती हो, कोई बाहर घर तै बाहर ना गेरती हो, किसे की किमे कह सुनी करती हो, तो बढ़िया तू किमे कह। ओहो, बस रहन दो। ये लुगाई जो मन्ने ताने दे है ना, मैं सुनू हूँ, मेरे लागे ताने, थारे तो के लागे थे? या बात भी ठीक है। हमने ताना देगा कौन? ताने तो तू ही सुनेगी। किसने ताने दे दिए, उसने उल्टी बता, म्हारा बहू में कमी के सै या बुझे। तो मैं क्यों सुनूं? जब तो मैं कहूँ इस बहू ने। हाँ, तो कमी कोनी जब सुने, के सुननी चाहिए? म्हारी बहू में कोई कमी है नहीं, तो के सुनेगी बता? कमी या है कि मैं कोनी लेके आई या, समझ गए? मने ये भी समझाई थी, धन तै घर ना भरया करे। मेरा तो धन तै भरेगा, माणसां की मेरे घर में कमी कोनी। भाई, कौन समझावे तने? हैं? हमने माणसां तै वो कोनी, म्हारे बालक सही आगे, सपुत्र आगे, नेक चाल चलण के आगे। क्यों रोले कर रखे हैं, के बात हो? हाँ, तो बोलू भी ना के। बेटा, तू पढ़ा लिखा के ने इतना बड़ा कर दिया, ब्याह थ्या दिया, और मन्ने मिल्या के? मैं चौबारा में तैयार होऊं था ऊपर, मन्ने जाना था किते प्रोग्राम में। मैं थारे रुक्के सुन के ऊपर तै नीचे आया हूँ। अब बेरा नी के हो गया, 2 मिनट पहले तो गई थी। भाई, मैं इन्हें सुहाती कोनी, ना तेरी बहू ने, ना तेरे बाबू ने। सुन ली बेटा तने, ये दिन भी हमने देखने बाकी रह गए। तेरी माँ के बोल सुन ले, के कह। बाबू, माँ ने बात तो एकदम सही कही है, गलत कोनी कहती। ल्याई के सै वा, इससे मारी मेरे पढ़ा लिखा के तम इतना बड़ा करया था कि ब्याह में तो खाली हाथ छोरी ने ले आइयो। अरे बेटा, शाबाश। या आस थी मन्ने तेरे तै, ये लक्षण दिए थे मन्ने तेरे ताईं। बाबू, इसमें आस के करेगी? माँ बता ना, आस के करेगी इसमें, बता। सही कह है। ठीक भाई, तने यो भी उसाए कर लिया। बेटे, मन्ने तेरे तै या आस नहीं थी, मन्ने या कही थी, मैं कोई बालक सही ल्याऊंगा, धन का भूखा नहीं हूँ। तेरा बाप ने थोड़ा कमा रखा सै। बाबू, सारा गाम देखा है, ठीक है, आके पूछे तो सै माँ तै, के ल्याई, के नहीं ल्याई। के करा है बहू, के नहीं करा, क्या बेइज्जती तो हो उसमें। ल्याई के कोन्या? के ल्याई सै बाबू? के ना ल्याई? ये बेड दे दिया, अलमारी दे दी, सब दे हैं। सब दी सै, सब का तन्नै घर देख्या ना राखा, देख्या सै? हाँ। रोज जूत बाजै सै। म्हारै या तेरी माँ ए सींग बजा री सै, ना तो बोड़िया में कोई कमी कोनी बेटा। तो उरे कोनी ल्याई, उरे भी तो जूत बाजण लाग रहा रोज। अरे क्यां का भूखा रह गया तू? टूम दी सै कोई, कोई भी ना चढ़ाई उनने टूम। और तो हम बनवा देंगे जब के दिक्कत लागी। ले बोल, इतना खर्चा पहले लगा दिया, इब इसके टूमां पर लगाओ, म्हारै फालतू है के? टूमां तो बात म्हारै बोड़िया आ री सै, तन्नै बेरा सै, हीरा सै हीरा म्हारै बोड़िया। हाँ, 24 घंटे फोन पर लागी रहे, अपनी माँ तै सारे घर की घटी बधी बता दे है। भाई अच्छी लागे तन्नै। माँ मेरी सुन, ये बापू नै कोनी दिखे किमे भी ठीक सै, ये बालक बालक दिखे बापू नै इनके। ना बेटा, ठीक सै, तेरी माँ के कदमां में चालिए, सुथरी ढाल बसेगा। माँ चल, मन्नै जाणा है, वो बाट देखता हुआ छोरा। जाएगा, जाएगा बेटा ही। खराब करे इनका घर। हाँ, ना। नहीं, रानी का राणा में विशाल में तैयार भी नहीं हुआ। देख ले देवी नै, प्रेस तक कोनी हुई बुशर्ट का। ये काम करण का जी कोनी करे ना। ले, पैंट भी बंद हो राखी। ये थोड़े अजीब से लागते नहीं, और कपड़े पहर जावांगे। प्रिया! क्या हो गया? क्या हो गया? एक प्रेस भी कोनी हो रही यार, बुशर्ट का। मैं कितना कर देती बिना लाइट? तो मन्नै ठेका है के लाइट का, मौसम का? ठीक सै तो, न्यू चिल्ला क्यों रहे हो बिना गलती के? दूसरे कपड़े पहन लो। उनका दूसरे पहन लो। ये देखिए, धो भी कोनी रही। ये देखिए, प्रेस कोनी हो रही कपड़ा के, के पहन लूं? जींस क्यूकर धो दूं? इसे मौसम में सूखै है? यार, तो के चाहवै, मन्नै बता दे, तेरे पे काम कोनी हो के ढंग तै यार। या किसने कह दी? अर मैं ना करती तो और करै कौन सै? सैनी, देख, तेरे तै मैं आराम तै समझाऊं। मन्नै ना सारे अपने ये टाइम पे तैयार करके दे दिया कर। मन्नै और किमे काम कोनी इनके अलावा। ठीक सै, पर न्यू बिना गलती का ना चिल्लाया करो। गलती होगी तो सौ बार सुनूंगी। और नीचे के कर रखा तूने? मैंने क्या कर दिया? बेरा ना, रुक के सुना, मैं नीचे गया जब तो माँ बाबू धोरै बैठी थी। माँ तै बात करूँ थी, माँ की तबीयत खराब सै, उसे बात पे माँ छो में आगी। न्यू बोली, "क्यों बात करे अपनी माँ तै? ये जरूरी है बात करनी?" तो टाइम भी देख लिया, किस टाइम बात करा करें। फिर मन्नै कोई 2-3 घंटे हो गए थे बतलाते, 2 मिनट भी ना चाल्या फोन, और मैं तो हालचाल ही पूछूं थी। सारा दिन और सारी रात पूरी मिले है तन्नै। कम से कम अपना टाइम पे काम करके, रोटी पोका, पोछा, झाड़ू, जो भी काम होवे कर लो भाई, वे करके कर लिया करो ये बात बूत है। मैं बताऊं, घर तै बाहर रहो, थमने ना बेरा घर में के हो सै के नहीं। अपना सारा काम खत्म करके ये ठाली टाइम में करूँ हूँ। मतलब मन्नै न्यू कोनी बेरा मेरे घर में के हो रहा है, के नहीं है? बताऊं, थारी माँ नै तो पॉइंट चाहिए, अक किमे न किमे इसी बात मिल जा, अक मैं इसके सिर पर चढ़ जाऊं, बस। अच्छा, और कुछ बता दे, और किमे कमी रह रही हो तो। ठीक सै, जाओ नहा लो, मैं दूसरे कपड़े काढ दूं। थारी माँ नै बात चाहिए, नहा के खड़ा हूँ मैं, पसीना आ गया, नीचे गया जब उनके घर बोल बोल के उठा, जब बदलने की सोची थी, ये पहर के जाऊंगा। ये ना कितने दादी पल्ले मेरे। सारा कुणबा एक सा है, दोनों माँ बेटा नै बहाना चाहिए बस सुनाण का, जब भी सुनाण लाग जाए। माँ। के? के कर लिया आज फिर रोला? तन्नै के मतलब? भाई मिल्या था, बड़बड़ांदा जावै था बाहर। फिर के बात होगी, घर में तो हो जाए एक आधी बात। एक आधी? रोज की है तेरी तो। तू है ना छोटा है, तो छोटा ही बण करे। छोटा नै समझ भी होया करे, और मन्नै दिखे है। के दिखे तन्नै? दिखे भाभी कुकर गेली पड़ी रहे है। फिर तन्नै के मतलब है? हमारी बात है वो तो, तू क्यों बीच में पड़ा है इसमें? तो गलत होंदा देखे जाऊं? किम्मे गलत कोनी, तू अपनी पढ़ाई में ध्यान दे बस। पढ़ाई में भी ध्यान दे रहा हूँ, उसमें भी ध्यान दे रहा हूँ, पर उसका गेली पड़ी रहा, यो बोल जाए, वो बोल जाए, क्या करेगी? तो तू मेरे तै जबान लड़ावेगा के? जबान कोनी, सही बताऊं, तू बता कमी क्या की माँ तन्नै? तू घणा ज्ञान ना देवे, नी सै कोड़े खा लेगा मेरे तै। हाँ माँ, साची बात कह दी ना, तो तेरा आँख मां आंगली मार दी। कसर भी ना छोड़ राखी तन्नै। विक्की भी है, वो बहुत सही है, तेरे की तरियां कोनी के जबान लड़ावे। वो ज्यादा सही है, तेरे कहण पर चाले है, नू कहेगी ना आड़े यो काम करना है, उड़े ही करेगा, ठीक सै। तो वो ऐसे ही है मेरे खातर, माँ बाप जो कहे ना, वो ही करना चाहिए बालकां ने, तेरे की तरियां कोनी के दादा बन जावे। हाँ, उसका ब्याह की आ रही है ना, उसने भी ठीक तै कोनी राख सकता, तेरे कहण पर उसका और सिर पर चढ़ा रहे है। तू चला जा, ना मैं तो सुन लेगा एक आधी और। यो ही रह गया बस, सुन ले, सुन ले। मेरे सामने बोलेगा, घणी मेर आवै तन्नै भाभी की। बता दूंगी तन्नै भी। चाह तो बना दो। देखो रोटी बनाई के ना इसने। देख, ना रोटी बना राखी अर ना सब्जी बना राखी। चा चू तो मैं आपे बना लेऊँ हूँ। करे के है या बहू, मेरे तो समझ में नहीं आती। इसका बाबू ने जाकर कहूँ, वो घणी मेर लिया करे ना कि बहू ने ना बोल्या कर, उससे ने दिखाऊंगी के काम करे है या। हाँ, बैठे रहो थम, चलो दिखाऊं थमने के काम करे है बहू। अरे तू के दिखावेगी, उरे बता दे। इब ताई रोटी ना बनाई उसने। तेरे कोई और काम लाग रही होगी। इसा कितना काम हो घर में और काम? क्या मैं ना काम के मैं सह करा? के ना होता घर में काम? तो थोड़ा बहुत तो मैं भी करवा दूँ, झाड़ू काढ़ना है, दूध गरम करना, चाय बनानी, इसे काम तो मैं आपे कर दूँ। सारे होगे, किते बर्तन धोने, किते कपड़े धोने, किते रोटी बनानी, सब्जी बनानी, तन्ने तो सारा ही कर दिया। रोटी सब्जी बनाई किस है? डांगरा का थोड़ी है, के लिए भी डांगरा का काम है, बेचारे इंसान से कोनी आवे। डांगरा का काम ना से तो नहाती होगी, क्यों मैं तो करती होगी, वा कत्ती ठाली सोवे से। मान लिया नहान लाग रही है, तो रोटी टुक्का तो बना दे, उसने नू बेरा सवेरे माँ दवाई ले होगी, बना नहीं सकती वा? कह के नहीं बनवा ले। अच्छा, मैं कहूंगी जब बे काम करेगी वा। वो राजी बोलिया में तो काम हो जाएगा सारा। मेरे तो ना बोल्या जा राजी उसते, इसी सह कोनी वा। या बात तने बढ़िया कि राजी कदे तू मन्ने ना बोली, उनके बोले। हैं? बालका कसूर कोन्या। थम काम ही इसे करो हो। नू कहो ने, बहू ने किम्मे ना कहा कर। ये देख लो, वो तो थोड़ा बहुत मैं इसने कह दूं हूँ, जे कती चुप होकर बैठ जाऊं ने, तो ये आने सिर पे बैठ जाएगी, समझ गए? अच्छा, सिर पे बैठ जाए, तू तो बैठी है कोन्या सिर पे। कदे सीला टूक ना तोड़न दिया तने मेरे ते। तो यो हुरते गाड़ी नुए आई है क्या? के हो गया? ले बोल, मन्ने के अब कहूँ कि उस बहू ने बुलाऊं पे था शामी। मैं समझा दूंगा बुढ़िया ने। अरे तेरे तू है ना, वो तू कर ले। बाकी आ जा से बुढ़िया ने, मैं सारी समझा दूंगा। ये बालक से वा। ले मैं बुला दूं, फिर शामी समझा। हाँ, बुला ले तू। प्रिया, आए बहू कित मर गई? हाँ माँ। सुन ले तेरे बाबू की बात ही पर। क्या हो गया बाबू? ये किम्मे ना हुआ? न्यू कह सै किमे काम ना करया, खाना ना बनाया, सब्जी ना बनाई। ये टेम हुआ से, इसने तो बहाना चाहिए लड़न का। बाबू, मैं तो नहाऊं थी, और माँ कह रही बिना नहाए रसोई में नहीं बड़ेगी, किमे नहीं बनावेगी, तो पहले नहान लाग गई, बना दी रोटी। तो 2 घंटे हो गए तन्ने नहाती ने भी। हाँ, क्या के 2 घंटे हो गए, पहले लत्ते धोए हैं, फिर नहाई सूं। तन्ने नू कोनी बेरा मैं दवाई लेण लाग रही हूँ, बिना खाए पिए के दवाई लूँ फिर? ठीक से माँ, थोड़ा हल्का फुल्का तो थम भी बना सको हो, के जमा हाथ पैर काम करने बंद कर रहे हैं। तो थोड़ा बहुत तो काम करूँ हूँ मैं। अरे माँ, या बात तो मन्ने कह देते, मैं लत्ते बाद में धो लेती। बाबू आगे आके शिकायत करने की क्या जरूरत है? जाओ बेटा, बना लो खाना। अर इसकी बात तने घणी मन ते मत ना लाया। मैं सुन सुन मेरे धोले आगे, आज का कोन्या मैं इसकी सुनन लाग रहा। बना लो भाई, खाना बना लो, जाओ। ठीक से बाबू, जाऊंगा। और माँ, दवाई रोटी उरे ला देंगे, हम बैठे रहो। सुने, देख बोड़िया कितनी प्यार से बोल रहा, और तू फिर भी पाड़ पाड़ खाण ना आवे से। इसने कितनी सुथरी बात कही से। माँ, मन्ने बता दे, मैं के खाना बनावण में नाटू थी, अर तू सिर में बटका भरे से। प्यार ते बोल के किमे करवा ले, चाहे बुढ़िया किसे काम में नाटती हूँ। तो बाबू नाटू तो जब गई ना, जब कदे कहो माँ बनाती हो, रोजे मैं बनाऊं, मन्ने बेरा है, मेरा ही काम है और मन्ने ही करना है। तेरे बाबू घणी मेर ले है ना तेरी, जब कही है मन्ने। मका सुने, म्हारे या बोड़िया है ने, हीरा सही हीरा, घर का हीरा सही हो। रहण दे हीरा, नाश तो या ही करण लाग रही है घर का। तन्ने हीरा दिखे है। अच्छा, के कर दिया? फोड़न लाग रही मेरे सिर ने, और के कर गया? अच्छा, तेरे सिर ने फोड़े से। और? क्या मैं घर तक घेरती हो? किसा बाहर का बीरबानी ने घरा बैठाती हो? किसा का मरे घर की क्या कहती हो? हैं? तू मेरे सिर ने आग लाग रहा, और वो छोरा दीपक, वो भी मन्ने सुना दे है, क्यों? और सारी इसकी वजह ते। थम न्यू लड़ाई ना करो, बस 10 मिनट का टाइम दे दो, इब्बे बना दूंगी। जा तू, बना ले बेटा, रोटी बना ले तू। इसकी तो आदत हो रही है। ठीक से बाबू, जाऊंगा। और माँ, दवाई रोटी उरे ला देंगे, हम बैठे रहो। मेरी बात सुन लो, इस बहू के आगे ना मन्ने किम्मे ना कह्या करो। अरे तो के कह दी मन्ने, के कोई गलत थोड़ी कही सै। या नू सोचेगी, बाबू ए माँ तो नू बोले है, तो मैं तो और बोलूं, पांख लाग जाएंगी इसके और। या तू समझ के बालकां के आगे न्यू इतनी बार लड़ाई ना करया करे। तू तो जब भी बालक दिखे सै, जब भी खातर तैयार हो जा सै। तो मैं आच्छी ए कहूँ हूँ, टाइम पे टोक मिल जाएगी थमने भी, समझ गए? ठीक सै। ठीक सै। समझा देगी ना, समझा तू? समझ जाओ तो, आगे तने बोल ना दियो मेरे ते। कोन्या बोलूं भागवान, कोन्या बोलूं। तो फायदा में भी रहोगे। ठीक है। के है सारी इनमें? निन्ने तो बहू सोई जागी, निन्ने तू सोई जा पैर पसार के। बस ये तो है, 2 मिनट सोण भी कोन दे। चाय पी ले आराम तै पकड़, पर बहू तो किमे करे कोनी। थारी तो ये रामायण रहणी है। नू नी, रात में छोरा ड्यूटी पर रह गया था, सवेरा आके पड़ा हुआ, आधा घंटा में पसीने आ गए थारे। तो जिस दिन मैं मर जागी ना, उस दिन तेरी आँख खुलेंगी। के बोलण लाग रही माँ, सवेरे पहले ढंग की बात बोल लिया कर किमे। ढंग के काम करे कोनी वा, समझ गया, जो मैं ढंग तै बोलूंगी। इब के कर दिया उन देवी ने? 10 बज रहे हैं, रोटी ना बना के दी इब ताई, दवाई किसके सहारे लूं मैं? इन्ने तो भाई सिर खा लिया, इन्ने तो देवगी प्रसाद दिया। दे क्यों ना दे फिर प्रसाद? तेरे बाबू तो कही ना, वो मेरे सिर ना आया है। नू के के काम करे यार, घणा ही काम हो जाए इसने, के डांगर बांध राखे है भाई। काम ये सै भी करने। तो तू ये देख ले। ये भी काम हो गए, बता, झाड़ू पोछा, कपड़े धोने, रोटी बनानी, ये काम हो गए तो फिर तो ब्याह ही कोनी हो लुगाई की। एक काम में 1 घंटा लगावे, नू किस तरह काम चलेगा? तो टेंशन ना ले माँ, आज उससे का रिमांड करूंगा, देख। बेटा, तू हाथ तो ठाइए ना, कदे अपने जी ने रासी हो जा। ये आजकल आलियां का ना बेरा कोनी पाटता, के कदम ठा ले। आरती तार लूं उसकी बिठा के। मैं नू भी कोनी कहती, उसने समझा सके है तू। समझाता मैं ले फिर। तो मेरी तो मानने कोनी, तू तो खसम सै उसका, तेरी तो मानेगी। माँ, एक तो या तो घर ने कलह ना रखा करो, और कलह करनी है तो ढंग तै कर दूं। ये तू मन्ने क्यों सुनाने लाग रहा है? सुनाता कोनी, सच बात बताऊं हूँ। तो टाडे ना मेरे सिर पे, समझ गया? तेरे बाबू भी इसा ए है, ले मेरे सिर न हो जा है। देख, देख, के हो गया? सच्ची बात कह दी तो के दिक्कत सी हो रही थारे? तू चाय पी ले भाई, समझ गया? पी ले आराम से। माथा पे इब की चाल्या उठ के ने। ले भाई, किससे आगे बोल लो, सुनना पसंद नहीं करते मेरी तो। ये भी 2 दिन में जाके सूखे हैं, इतना मौसम खराब हो गया। मैं सुखाऊंगा तने, के मन में डरना होता पहले तो। के हो गया? ये भैया कुछ के हो गया? तो किमे बताओगे जब तो। क्यों उठते कलह करया करो तुम घर में दोनों? किसने कलह कर ली? माँ और तन्ने, और किसने कर ली? के कह दिया? रोटी क्यों कोनी बना रखी तन्ने? बना तो दी, कौन कहे रोटी ना बनाई? वो माँ कहने लगी, ना तो रोटी बनाई और ना ही सब्जी बना रखी। माँ, माँ की बना दी, और थारा खाने का टाइम होगा तो थारी बना दूंगी। माँ ने तो दवाई लेनी थी। मेरी बात सुन, तन्ने नू बेरा है, मैं ऑफिस में जाऊँ, इमरजेंसी में रात में रुकना पड़ जाए। सवेरा आके लेटा था, आधा घंटा में पसीने ल्या दिए मेरे माँ ने। तो इसमें मेरी क्या गलती है? माँ ने तो बस कलेश करना बहाना चाहिए। जब बिना नहाए रोटी बना दूं तो भी कलेश, और जब नहा के फिर बनाऊं तो भी कलेश। अरे तो टाइम पे बना दिया करो, मेरी क्यों छाती पर हो तम। टाइम पर और के, सुबह 3 बजे उठने लग जाऊं? मैं तो 6 बजे उठा करती, 4 बजे उठने लग गई। कम बोल, एक तो नीची आवाज में बात कर ले, घणी बड़ी ना बने। हाँ, गलती भी ना करो और सुनो भी। और मैं नू कहूँ, फालतू बात ना करे मेरे गैल। मैं कोई फालतू बात कोन कर रही, थम अपनी माँ ने समझा दो, अपने आप घर में शांति रहने लग जाए। मैं समझाऊंगा के माँ ने? और कौन समझाओगा? मैं जाके बोलूँ के? जबान ना लड़ावे है। कमाल हो गया, हाथ बहुत जल्दी उठ गए। कमाल। जबान ना खुली अपनी माँ का आगे, समझा ना सके थे। बोल ले ना, मैं नू कहूँ रहने दे। हाँ, मैं तो चुप ही हूँ, जब तो थारे इतनी जबान हो रही है। तो थारे पै टिक्या कोन सै के दोनों पे? ये बात मेरे ते क्यों कहो, अपनी माँ ते क्यों ना कहते? मैं माँ ने पाल रखा हूँ या माँ मन्ने पाल रखी है? फिर पाल रखा है तो न्यू किसने कह दी कि माँ बाप पे गलती ना होती? गलती माणसां पे होया करे, छोटा बड़ा पे नी। ज्यादा बड़ी तो बने ना, और कोई भी बड़ा बूढ़ा अगर किमे बोले है ना, तो वो सोच समझ के बोला करे, उसकी बात बहुत बढ़िया होया करे। और वे बोलने लाग रहे हैं ना, तो ढंग से बोले हैं, ध्यान रखिए या बात। और माँ बाबू अगर किमे कहे है ना, तो तेरी गलती है, जद कहे है। हाँ, तो गलती तो है, मैं मानने लाग रही। अगर वे मन्ने बहू किमे सुना दे हैं और मैं पलट के जवाब ना देती। एक बात बताऊं, जिस दिन पलट के जवाब देने लाग गई ना, उस दिन गलती पे तो छोड़। घणी बड़ी ना बने, पलट के जवाब देगी कई भाई, बना दूंगा, ठीक है। ठीक सै, जाओ, मन्ने थारे गैल कोई बहसबाजी ना करनी। ना कर ले ना जा, मार मार फेंक के, समझ में कोनी आवे, दीवार में लग गई जाके। बस यो ही है। किसे की इज्जत कदर करनी भी सीखी है के? तै भी सीख ले फिर। हाँ, मन्ने ही सिखाओ। बासन धुआ लो कितने भी, सवेरे पहले उठते बैठते, ना तेरे पे कपड़े धोए ढंग तै, ना तेरे पे बर्तन मांजे, ना तेरे पे रोटी बने, करे के फिर भाई तू? अच्छा, तो करे कौन है, न्यू बता दो। वा करे है बुड्ढी, और कौन करे है? हाँ, उठ के पानी का गिलास भी ना पीती, रोटी बनानी तो बहुत दूर की बात सै। दिखण लाग रहा है मन्ने वो, आज तो घर नै था मैं। ठीक सै, सही है जो थमने दिख रहा है। मन्ने कोई सफाई ना देनी, ना मन्ने खुद ने सही साबित करना, मन्ने बेरा मैं किसी हूँ। ठीक सै, पड़ जा, तन्ने तो काम कोनी किमे, अरे सो वहां जाके। बस माँ ने यो ही दिमाग में बाड़ राख्या है, अक बेटा लुगाई तो पैर की जूती हो है, अर यो वा ही समझे।